धान वान सब खेत खार में पड़े हे। पूरा लेगना हे आज खेत के, निरार देना हे। कालेच कालेच कहिके अउ देना हे आराम कर। रस्सी भी देखे ल लगही, भारा बांधे बर मोला। कहाँ हे रस्सी, पानी कहाँ पड़े हे, का का चलथे खेत में। रस्सी साले 85-60 ठन होता। 6, 7, 8, 9, 10, 50। 85 ठन रस्सी हे, 150 रे हो जा रे, तोर ममा घर ले लाबे रस्सी भी तो, वो कहाँ कहाँ रेंग गे साले। कॉलेज जात हूँ बाबू, कॉलेज जात हूँ बाबू। बाबू आ गे, रस्सी बर बोले रिहिस, अब कइसे करों? ममा कर बोले रिहिस, फोन लगा लेबे कि मैं लगाएच नइ हों। हाँ, अब कॉलेज भी जाना हे, टूरा मन रही रही फोन लगा। अउ देखे, बूट भी ओकर हे, पहिनत बने, बने, गाड़ी भी जाही। जाओं तो जाओं कइसे, मोला निकलना हे तुरंत कॉलेज। तो रेमटू तो आवाज भी फट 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 धरे धरे जात हों। हाँ, का जानी हो, जाही खेत। हाँ। ओए, कहाँ जात हस? ओए, हे हर गा चक्कम चिखला छटक दे, तइसे लागथे। मैं कहत हूँ, ए, हे, आप बाबू।